नमस्कार प्रणाम। हम रमन लाल रंगीला आप सबके गोड़ छू के गोड़ लागतनी। रउआ सबके बीच में बहुत जल्दी हमार वीडियो आवेला बा। गाना लिखले बानी बहुत ज़बरदस्त और बहुत जल्दी रिकॉर्डिंग होखे वाला बा और वीडियो शूट होखे वाला बा। आ कौने गाना पर हम लिखले बानी आप सबके हम सुना देतनी 2 लाइन। बलिए दा मुखड़ा ते दिल ललचावे, लौंग दावे लसकारा जान ले नचावे, रूप सलोना तेरा सोना चंगदा, दुपट्टा तेरा दुपट्टा तेरा दुपट्टा तेरा नौ रंगदा, हाय नी मेरा दिल मंगदा, दुपट्टा तेरा नौ रंगदा, हाय नी मेरा दिल मंगदा। ये गाना बहुत जल्द आपके सामने आने वाला है। वीडियो और लाइक